ले भाई, इबार बाबा लाओ तो न्यारो देगी। बा तो न्यू तने जाती दिखे बाबा ही। और मैं तो सुरत्याल चाह तो पी कोनी है, अब तो चाह पानी तो बठे ही पीस्यां। बीनणी ने कह दूं पाछा, दिन टेम को पर आई कोन्या। और बीनणी। हाँ। बेटा, मैं तो तेरी काकी और भात नूतण जाई। हाँ। जो बांके गीतां में जाऊँ। तो मन्ने भी ले चलो ये। ना, हाँ। तने कौन टाबर छोरी दे रो के काम, तो टाल तने 3 दिन दाई नहीं है। हाँ। तू तो अपने घर आई रही है, है ने? बान मना हांडा फिरी फिरी। ठीक। हाँ, तो खाणो पीणो खा लिया, नहा ले धो ले। तू तो घर आई रही है, कोई आ जा ने। अरे यहाँ बुझा कोई घर आ जा, अइयां कर दिए। अइयां? अइयां कर दे, अइयां कर दे, कोई कोन्या। अइयां? हाँ। टाटा, bye bye. Bye bye Tata नहीं, बाय बाय टाटा कोनी करया करे। तो ये तो भैया ही करे। भैया कोनी भाई, इको मतलब अइयां होवे कि कोई कोन्या। तू तो, अच्छा। तेरो ओलो काढ्यो राखिए, अइयां ओलो काढ्यो राखिए, है ने? अच्छा। हाँ, ओलो मना काढ दिए। तो यही करना है? हाँ, खाली यही करना है। ठीक है, फिर जाओ। हाँ, अबार के रो, तेरो ताऊजी रोटी खाणा जाएगा ठीन। हाँ। हाँ, जना भाई रोटियां राटियां के लिए खाणा देना, तू ये बढ़िया कर दिया, खते डट जो है। है ना? ठीक है। बोल मना जाए तू, कदे बोल जाएगी। कोनी बोलूं मैं, ठीक है, हाँ, जाओ। मैं जाऊंगी तांका मां। हाँ, के तो थोड़ा सो टाइम लागेगो मने तो। मनख है, ओलो काढ ले, कटको। जब बद, अभी मायन चाल, मायन चल जाऊं एक बार तो। हाँ, कन्नी है। ले भाई, बीनणी तो समझाया ही, कोई आओगो जाते कर देगी हाथों। अने बैठी रहसी, टाबर है माए। और बाबरो के तो टेम को ऊपर जानो ही पड़े। मैं जाया हूँ बाहर गाया छूं गीत। और टाबर है बा, बिन के बेचारे ने की का गीत गा जाना है बा। जो जाऊँ। वो तो काढेड़ो राखी। ओलो तो काढेड़ो राखी, क्यों गुटे जाए का मायने? कडरा काढ लिया ओला, आप गई गीतां का मायने। ठीक है, मेरे तो खाणा के मन में आ गया जोर की, कि बना के खाण देना है ना, बना के गल है। आख्या की बीनणी, तू तो बीनणी है, टाबर है। हूँ टाबर, पेट में तो भूख लग गई, वो तो खास्यूं माल बना के खास्यूं। अब हतो तो नहीं करो, खाणा के दिन छिपता नहीं तो रसोई में बड़की चोखो चोखो बना लेस्यूं, पहले चाट लेस्यूं। मुझे तो ठाडी भूख लाग रही है। पहली बात तो लाडू बनाया आज, वो लाडू ही खा लूँ, पाछे बनास्यूं। लाडू घाल के ले देख, और के खाणा जागी। देख, देख, चुमड़ी ने बन्नी ने भटके अगन खोजी गई है कि मैं ढूंढ न लूं। लाडू तो खा, टाबर आवती लाडू खाए के। अरे म्हाली मम्मी तो मड़ी ने पी गांव के मायने गुड़ रे, रोटी रे, शक्कर रे, कानो रे लेके आ बान डंडा कर बैठ खाता। तो खा बान मजा है। असल तो बाने जाके खाइए, कोई देखता नहीं, आओगे भी टाटा बाय बाय कर दूंगी। हाथ ही तो लानो है, बोलनो हाथ कोनी। मेरे तो वह गांव वाली मन में जोर की आ गई। वो तो जी आवे है, बोली दूर है, दूर सुझे के बिन। कन शाव ना कर दूंगी मैं कन। ये तो कुन्नो है। और के? आज तो चूतरा पर बैठ के खासी है वे। हाँ, लाडू देखा है, सरूप सरूप बनाए। और के मायन गुटल सी और ये मायन सांस तक ले जाओ डंगो। लाडू तो मुझे का बनाया, जने मन खान को नहीं, टाबर है तो के लाडू खाए आज ही। दिन से तने और बना लूंगी, और खा लूंगी चीज आज तो। 5-10 दिन हो गए, जो क्यों कौन खान लियो। गीता में बावली हो रही है। अरे, अभी नहीं बैठी है की? इनमें आखे की गई है, तो मां बैठी दिया, तो बान बैठी बैठी खान लाग रही है। बान को रे, कोई आजा तो जवान। ये बीनणी, ये बेटा, तू क्या करे है उठे? मैं तो रोटी खाई। तोर मारी तन खे की गई, मां खा ले तू रोटी, मां ही बैठी रही है। तो मायन के खाई, मैं तो खा ली बान बैठ के। मैं तन खयो बान मत हांडिया, हाँ ती बुरी लागे तू बैठी है ठे, मां ही खाती जा, चोड़े दाड़े खाई बैठी बैठी। तो मेरे तो गांव में बारे ही बैठ के खाएड़ी ही, मैं तो डंडा के ऊपर चढ़ चढ़ के, छातां पर चढ़ के, कोई माटी उटी बहुत ना, बीं पर बैठ के बठे रोटी खाता। अरे तो मरजाणी, बठे तो तेरो पीर हो, इधर ब्याह कर दियो सासरो हो, ओलो तो कोनी काढ़ राख्यो तू, ओलो मैं तने खयो मुंडो मत उघाड़िए तू, और ओलो काढ़ियो राखे तू तो उघाड़ की जा चोटे पर मेल गी बावली, कोई घरां आ जातो जणा रे। घरां कोई कोनी आयो, बस थे खाबो तो आओ जाओ, तो आओ जाओ, तो बोली दूर नाके लाग रिया, वो पाणी देण लाग रिया गेवां के मांय। कोई कोनी आयो? कोई कोनी आयो भाई, एक बिल्ली जरूर हांडे ही जा। जको बा कोई दूध दाद के ले रही है, हांडे ही। दूध तो कोनी खा गया है बा बिलड़ी? ना, दूध कोनी खा, थारे पिंजरो लगाएड़ो, सुगना भाई दूध की। तो भाई मां चाल तू अबे। रमारी, मां चाल। हाँ, रमारी, तू कठे देख तू। देख, तू को ओलो न को पल्लो, मैं आखे ओलो काढ़े राखी। रमारी, देखो, न तो ओलो काढ़े, न कोई बात। ये भी नहीं को के करूं भाई। आ तो दरी बोली है भाई। मैं खयो ही कि मैं खो भाई बेटी बना के राखूंगी। छोरी ने थे दोरी तो कोन राखूं, दोरी तो कईं राखूं भाई, भूख्यो पूरो थोड़ी पड़े। छोरी राखस्यूं, पण आ तो है भोली रह गया, तो टाबर ही बारने फदकियां मारेड़ी, खेलेड़ी, जो जाके बारने बैठ गई। अयां बेरो कोनी मरजाणी, कोई आज्या को जनारी, मैं खयो बेटा, ताऊ जी आओ जा, तू है ना जो को। भाई, के करूं, इन तो, आ तो डर में भोली रह गई, इन तो कोनी डर क्या कोई। ए बीनणी। हाँ। ए बेटा, चाय तो बना ल्या थोड़ी। चाय? हाँ। लाऊं। चाय बना ल्या बेटा, ओला फुलाऊं रिया कर थोड़ी। क्या का बीनणी? ये बीनणी तो समझानी भी शायद भाई खेलेड़ी होगी, खाएड़ी होगी। ओलो काढ़े जनाई का तो उम जावा हिन तो या तो खाए, मैं तो उम जूं भाई, मैं तो गोबर ही कोनी गिराया, ना जानी भाई, बाहर न उघाड़ा मुंडा हांडे, यहाँ खड़ी आके बेटा की उघाड़ा मुंडा हांडे है, खुला मुंडा हांडे, तो गोबर है, बाहर को तो मैं कर लूँ आप ही। कर लिया कर, पण घर को भी कोई काम करवा से नहीं कोई, जना होसी कोई। लो। ला। गया कि वो बात नहीं तो बा? बात नहीं तो बा तो गई भाई, बा तो। हाँ। दूध जिमायो कोनी आ? दूध? हाँ। कोन जिमायो तो? कोन जिमायो के? मैं जिमा के हूँ ना। बैठ जा, चाल तू तेरी कोठा में बैठ जा। हाँ, जिमा देसूं मैं। भाई, इन तो दूध भी पड़्यो है, इन तो मिलाई भी कोनी। के करूं? बिल्ली भी कोनी खाए, इन तो दूध तो भाई बाई कर दियो के। आ तो खोर खिंडाओ भाई, सगळो कर राख्यो है। जाके बीने खसू ना। और तो मैं कोनी करवाऊंगी यहाँ का काम तो। क्यां का बा दूध जिमा दे, क्यां का ठा कर ले। ए बीनणी। हाँ। और मारी देख से कमान तो सगला जगह दूध पड़तो हांडे है। मलाई धरमी कोनी कढावणी के मांय? मलाई? हाँ। मलाई तो मारे तो कढावणी खाएड़ी ही। मैं तो मलाई ये उतार के खाया करां। ये खाया करें कदे? ए खाया करां, मैं तो मतलब भी प्याला में घाल के खाई। तो कुण केड़ी ने तो भी प्याला में धो के मेल्यो। और बा मिलाई ली नी खाए। और अयां के करे, जिमावणा जिमणा तू यां का रहन दिया कर, मैं कर दूंगी भाई, तेरा कोनी हो यां का काम। और मारी तू तो क्यों काम ने सुधार की कोनी करे? तो खाण को तो दूध। खाण को तो अपने में सुधार की तो करती तो शुरू, तू मलाई एक कानी करके खा लेती दूध। मलाई बना घी कोनी ऐसी भी कमाए। मेरे तो देखो खाएड़ी है, मेरे मन में आ गया, मैं तो उतार के खा ली। हाँ, ये मारी लखण कोनी तेरे मां तो। काम वाला लखण कोनी बाड़ी। हाँ, सुन, मैं कर लिया करूँगी। तू रहन दे भाई, मेरे तो करेड़ो ही खा लिया, मैं तो कोनी भाई, मैं तो तेरे को करवाना। करेड़ो ही खा लिया मेरो। जना रोटी बना दे, मैं खा लूंगी शाम की। खा ले, बनाएड़ी खा लिया मेरे तो। मैं क्या की ले आई, मैं तो 5 दिन के लिए यहाँ ले आई ही। मुको ब्याह के मार आऊँ, ब्याह देखांगा। अरे, कदे दो घड़ी गीत गात गा के आऊंगा, लुगाइयों मिलांगा। और आ मादे वाला, गेलू खो खिंडो कर मेल दियो या तो गीतो देख चेम घी कोन्या। बीं के बणाया ही, के खाया ही, अर कढ़ावां ईंके मांयने दूध कोनी। आ क्यांकी बीमारी ओडां देखां, म्हारे तो यां करेड़ो है, म्हारे तो यां करेड़ो है, ये म्हारे यां के करेड़ो है, क्यूं तो थोड़ो घणो तो सुधार कीं करे, पण कोनी, सुधार कोनी जाणै भाया। हर चीज को प्रयोग है, आ चीज खागी, बा चीज खागी, खाऊं तो सरू पेट में भूख कोनी लागे के? जो खाई दूध की मलाई, दूध की मलाई तो खाई है। और या खा, अत्तो बड़ो कार्ड, क्यों कढ़ाई कमा के दिखे है के? कोई दिखे है, कोई और, मेरा तो कोनी कढ़े, मेरे तो सांस लेने में जी घुटे है। या खाओ। खवे अतरो बड़ो तो काढ़ेड़ो राख। यो लो मैं ना तो सब काम और खाण की जिम्मा, ये ना मैं तो घाल के खा लियो। और मम्मी के लिए बात बात पे आपां तो और में खा लांगा, कह रहे हो सुधार के हाथ कोनी काम ने। भाई मम्मी तो रोला और कर लिया जावता है आपणे। भाई देखस्यां, मम्मी कने सावळ सावळ बूझ के करवास्यां। और के करवास्यां, अपणो होवे कोनी जणे। मैं तो 5 दिन होगा अठे, हम तो गाँव ही जास्यां। मेरे गाबा घाल लूँ थैला के मांई, मेरा तो कोनी होवे। ले छानी भी काट ली, अर बे रला भी द्यां बाने, अर बीने कुंडा भर भर की, अर गाँव ठास्यूं। बीने खा देस्यूं बेटा, वो रला तो कोनी जाणै, बीने डर भी लागे, ढांडा को टाबर है, जिको थोड़ो खा देस्यूं ना कर लेसी। पण आज म्हारी बाण आई कोनी, क्यां कोनी आई। बीनणी, ए बीनणी, आज दिखे ही कोनी, चाय बनाया करे तेरा, चाय कोनी बनाई। ये बेटा चाय पाणी कोनी करे के आज? आज बेटा कठे जा तू, ओ थैलो लेके जा ही? मैं तो गाँव जाऊँ आज। क्यों बेटा? क्योंकि तो हर काम का मार मैं तो ओळमो खाऊं थारे कनूं। ओळमो क्यां को खाए? हां, थे डांट मारी जो रोला और करया मने तो। ना भाई, रोला कोनी करूं बेटा तने। ना, अब तेरो काम कोनी करना तो तने सिखा के कराऊं हूँ, है ने? तेरी गलती होगी तो के गलती, क्यां की गलती कोनी है बेटा, वो तने करनो कोनी है ने, जा मैं खैम कर लूंगी। ना थे रोला ना, करा ना, गाँव कोनी जाया करे। ना उठी चाल अपने घर, हाँ। ना, ना। हाँ, मोडार करा लेस्यूं। ना तो थे रोला मत करया करो मने। ना रोला कोनी करूँ तने, रोला क्यां करूँ? रोला क्यां करूँ? चाल, अपने घरां चाल तू तो है ने। और खिसकी में ना चालिए बेटा, खिसकी कोनी जाया करे। राम राम जी, यो वीडियो मैं एक यां बनायो है कि नई नवेली बहू है भाई, इने 2-3 दिन हुए हैं आया, बेचारी खेलेड़ी खाएड़ी कूदेड़ी है। इने तो क्यां को कोई मेरो कोई घूंघटो काढ़े, के काढ़े, कोई सुसरा हूँ बोल्या करे हैं, कोनी बोल्या करे हैं कि तो इने बेटा माँ रोटी खाया करे, तो माँ भी कोनी खा जाणै, तो बाहर नी खा जाणै रोटी। तो थोड़ो सो टाबर को समझा के काम करा लेनो चाहिए, जहाँ मैं इग्नू कराया हवे। हंस ले। और म्हारो वीडियो थाने कसोक लगे है? और वीडियो थाने कसोक लगे जी, थाने बढ़िया लगे तो लाइक करियो, कमेंट करियो, एक ठोसो जरूर दिखा दे। या जोड़ी किसीक लगी है सासू बहू की।